नींबू तोड़ लेती, किमे लेके भी कोनी आई। न्यू आएगी मैं तो खाली हाथ। माँ। हाँ। घर सारा देखे यार, के करो हो? के करूँ सूं, नींबू खराब होण लाग रहे सैं, अर अचार गल जाएगा, सारी गर्मी खत्म ही कोनी हो। खराब तो अपना घर भी होण लाग रहा है, वो ना दिखता थमने? के बोलण लाग रही सै? सही बोलण लाग रही हूँ, दिमाग कित जा रहा थारा? मेरा तो उरे सै दिमाग, कित जावै था दिमाग मेरा? आज वो लगन आया है, उसमें भी किम्मे ना आया। किसी बात करे सै? सामान खातर तो मैं ही नाट गई थी। अर रही पीसा धेली की बात, वे अपनी छोरी का नाम करा दे आजकल। थम पागल हो रहे हो के माँ, नाटे क्यां खातर हो? तन्ने बेरा सै ना, न्यू तो कह्या ए करे सैं अक हमने धन की जरूरत कोनी। कौन ना देवै अपनी बेटी ने, सब देवे सैं। ना दिया तो? ना दिया ना, तो सीधी उंगली है, वा टेढ़ी भी करनी जाणू सूं मैं। तो पहली ना कह दे फिर। क्यां खातर भूंडा होणा सै? मुंह खोल के मांग्या ना जाता के? तू बावली रहेगी, स्याणी ना सै इतनी। अर मैं ल्यूं सूं अपने दिमाग तै काम। यो दिमाग आड़े धरया का धरया रह जाया करे माँ, किमे आणी जाणी कोना इस दिमाग ने चलाण तै। मैं न्यू कहूँ सूं भड़के ना, सीळा करके। सच्ची भड़क रही हूँ, ऊपर तो तन्ने और कह दिया कि किमे कोना लेवां, बस 1 रुपया नारियल में रिश्ता कर दिया, सुक्की पाकी भेज देंगे फिर बिठा के आरती तारेगी उनकी। आरती ना तारूं, टूम देवेंगे अगले, पैसे देवेंगे, सामान ने फूकूंगी मैं, अगले ने जगह कोनी धरण ने, कड़े धरूंगी सूं ना। कौन सा धन का घमंड कर रही माँ? यो धन दिखा है ना, यो मेरा है, ना कि उसका। बावली रहेगी, दिमाग नाम की चीज कोनी। सोच के, समझ के फिर बोल्या कर। अब तू काढण के लाग रही है? सोच समझ के बोली हूँ माँ। ठीक है तो। दिमाग तो तेरा ही खराब हो रहा है। मेरा दिमाग खराब ना हो रहा, एक बार आ तो जाण दे, फिर आगे देख तेरी सासू के झटके। हाँ, आ जाण दे, पहली बहू आओगी, फिर पीछे पीछे दो तीन ट्रक गाड़ियां के आऊंगी ना, भर भर के सामान के, फिर दिखा लिए गाम राम ने, दिखा दिए म्हारी बहू वो ही लेके आई है। सुनीता, समझ ले बेटी, तेरी सासू हूँ मैं, तू मेरी सासू नहीं सै। तू मेरे छोरे के ब्याही आ रही है, जितना कहा जा उतनी ही बोल्या कर। ठीक सै माँ, कोना बोलती, ब्याह होगा ना जब तक चुपे रहूंगी, कुछ ना कहूँ, बस आज बोल ली जितना बोलना था। फिर ना, कड़े दिमाग की चाबी भरी राखे सै, इतनी बार समझा राखी है, अगर जितनी जरूरत हो ना उतना ही दिमाग ने यूज करया कर, फालतू ना बोल्या कर। न्यू तो कोनी ना अक किमे बर्तन ल्या के दे दूँ, या नींबू तोड़ ल्यूँ अर मैं, उरे ल्या के मन्ने ज्ञान सिखाण चाल ली सै। ले मैं ही जाऊँ सूं, मन्ने लेके आणी पड़ेंगी। वा गाड़ी कड़ी सी आगी सामान वाली? गाड़ी थाणा के खड़ी है। हैं? के बोलण लाग रह्या सै? किमे कोन बोलण लाग रही थी, भीतर में बैठ लियो। अच्छा, थारा कहण का मतलब है नंगी बुच्ची काढ दी है ना? ओ ले, के करूं तेरा? आरता करवाण जोगी रह रही है के तै? रोटी बेरा कौन सा राशन की पा रखी थी? पत्ताल की। रै तेरा भी मट जिए जमा ए। कती ये डूब मरण के काम होगे। इसके कर्म तो इसे सैं, जी तो इसा करे ठा ल्यूं थाली, फिर ये देवी देवते सैं ना, ये मोधे मार देंगे। इनकी खातर बेबे करने पड़ेंगे अपने सोण शास्त्र, खिला दे। पर माथा में त्योड़ी गेर रही सै, जे तो इतनी बड़ी बड़ी बात फेंका था इसका बाप, न्यू देऊंगा, न्यू देऊंगा। खेल ले बे, सुन्नी होगी के? सुन्नी कोनी, डिमक लाग रही सै हाथां के। छोरा, हारे मत, जीत ले ना, सदा इसका बोल के तले दब्या रहेगा। अरे माँ, न्यू कह्या करे ना कि ठाडे घर की बहू आ जाए ना, जब तो हमेशा दब के रहना पड़ेगा। अर इब देवर जी ने नंगा बुच्चे घर की आ रही, फिर भी दबना पड़ेगा। भाभी डट जा रही। देख ले, क्यूकर चाल्या सांपण की तरियां हाथ इसका। जीत ली बे, और आंगलियां ना पाड़न ने। ओहो हो। ले जा दिया दूध जमा, डूब के मर जाओ, सत्यानाश। जानबूझ के जितावा है देवर जी। ल्यो। धन ना ल्याई, फिर गुट्ठी ना, ना छोड़े। क्यों, या तो म्हारी सै ना, या किसका बाप की दे ओड़ी सै? माँ रुक जा नहीं भाई। रुक रही सूं माँ तो, माँ के भाज के जा सै? काम पे ध्यान क्यों ना रखे? पकड़ भी चोखी। आगी, आगी। इबकी बार तो देवर जी जीत गया। चलो, म्हारी इज्जत बचा दी थमने। हाँ, ये तो पहले इज्जत डूब रही थी भाभी। किसी बावली बात कर रही है तू? देख ले बोलना। खेल लियो आराम ते। तै खेल ले, हम तो देखण के बना दिए आराम ने। हो गया होगा माँ पूरा। हो गया, और के बेड़े लगी रहेगी, और भी काम सै। फिर ले जाऊं क्या थाली ठा? ले जा, और गां का खुट्टा में छिड़ा आइए। नाली में खड़ी हो ले मैं तो। नाली में ना करिए, या तो सहज ही सही, अपने तो सोण अच्छे मनावांगे। न्यू ऊपर नीचे ना देखा है, ठीक कहूँ सूं बात। मरवा ले धोक भीतर ना हो के ना। गई के वा। ओ ले, न्यू के देखा सै, चल भीतर ना। जा ना, क्यों? क्यां तै डटूं? के बात? हद होया करे किसी चीज की। शर्म तो तन्ने कोनी, बेशरम। अरे के फैला के बैठी हो? के संकट रखे हो? समेट ने। के बात होगी, आप छो में क्यां तै आ रहे हो? अच्छा, बात मेरे तै पूछे तू? तो गुस्सा तो आप दिखाण लाग रहे हो, आप तै ना पूछूंगी तो किस तै पूछूंगी? तन्ने अर तेरे घर कां ने मेरी बेइज्जती करवा दी। मेरे घर के इतने प्यार तै बोल्या करते अर तेरे कारण सीधे मुंह बात ना करे। तो इसमें मेरी तो कोई गलती भी कोना। ना, गलती तो मेरी है कि थारे तै मुंह फोड़ के न्यू कहते ना, हमने इतना दहेज चाहिए, जब सुनते थम। तो थमने ही कही थी कि हमने तो कुछ भी ना चाहिए, सिर्फ बेटी बेटी चाहिए। म्हारे घर में बहू आ जाओ, हमने तो वो ही बहुत सै। बेटी तै बड़ा किम्मे धन कोनी होवे। ये सारे बोल थारी माँ के थे। अर इब आड़ै आगी तो थम नू कहो कि धन चाहिए हमने। तो हमने नू कह दी, कुछ ना चाहिए, तो थमने कुछ ना देना। हाँ, तो जिसी बात होगी, आदमी उसे ढाल का काम करेगा ना। इब जो कही थी वो तो हमने कर दिया। जे ये बात थम पहले बताते कि हमने धन चाहिए, दहेज चाहिए, टूम ठेकरी, तो हम के बेरा रिश्ता करते कि ना करते। के बोली? के मतलब ना करण तै? हाँ, तो ब्योंत कोनी होगा तो नाटांगे ना। अरे नू बता, हरेक घर के नू कहवै है कि हमने कुछ ना चाहिए, कोई बात कोनी। अरे पर अपनी तरफ तै तो सब धक्का लगावै हैं, जोर लगावै हैं। तो म्हारा जितना था हमने कर लिया। मेरे भाई का इतना ब्योंत था, उसने कर दिया, यो बहुत सै। बहुत कर दिया। मैं मेरे मुंह तै कहना ना चाहूँ, थमने कितना कर दिया। बस। तो इब इन बातां का कोई मतलब ना है, कितनी ही खींच लो उतनी ही बधती जावेंगी। और आज जिंदगी की नई शुरुआत है, कम से कम या तो ढंग तै कर लो। शुरुआत? मेरे घर क्यां ने जिंदगी भर क्यूकर मनाई रखूंगा मैं? किस तरह राजी करूंगा मैं उनकी? पूरी जिंदगी भर मैं सुनता रहूंगा, अक तू सुनती रहेगी? ठीक सै, कोई दिक्कत ना है मन्ने। जब मेरे तै इतनी दिक्कत है आपने, तो आप मन्ने छोड़ सको हो, आप पे कोई पाबंदी ना है। के बोल दिया मैंने? देख, सॉरी, घर का इतना प्रेशर हो रहा था मेरे पे, मैं बेरा ना के तै के बोलण लाग रहा हूँ, पर जिसा मैं तन्ने दिखण लाग रहा हूँ, मैं उसा कोनी। पर मन्ने थोड़ा बहुत स्पेस चाहिए, सब कुछ ठीक कर दूंगा। स्याणा। जीजी का फोन भी ना आया है। फिर क्या हो गया? फिर के, पग फेरा की रस्म ना है के, आणा ना था उसने? तो बात ना हुई तेरी? बात तो ना हो रही, गई जब तै एक बार भी ना उसका फोन आया है। अर मन्ने भी कई बार करके देख लिया, फोन ने ना ठा रही। अरे वे बिजी होंगे, अभी नया नया ब्याह होया है तो सब में वे भी अपनी रस्म पूरी करण लाग रहे होंगे। वा बात तो ठीक सै, पर फिर भी आज तो उसने आणा था, कम से कम फोन तो कर सके थी। फोन करेगी जब तो किमे बात बेरा लागे कि अब के बेरा मैं आपने भेज दूँ एड़े ल्याण खातर, और उनके या रस्म होती ना हो पग फेरा वाली, या फिर 5 दिन पे करते हो। तो फिर इतनी ज्यादा सोचण की के बात है, फ्री होते ही कर लेगी फोन वा। बेरा ना स्याणा, मन्ने तो किमे अजीब सा लाग रहा है कि ब्याह में भी उनका मुंह ना देख्या। तो मुंह तो उतरेगा। उतरेगा ना उनका, मेरे तो सही में कुछ समझ में ना आया। ज्यूकर बिचौलां ने बताई थी ना, वे तो एक भी बात ना लागी मन्ने। देख ले, कर दी नी वे बात, कही नी सही कही है। लुगाइयां का दिमाग रहे कती ठाली, उनने और किमे काम तो रहे कोनी। अरे तन्ने नू बेरा अक नया नया ब्याह का घर सै ना, अपना काम ने संभालन की बजाय फालतू की बातां में ध्यान देगी। स्याणा, काम कुम तो नू ही चालता रहेगा, काम कुम तो आपे संभाल लूँ मैं, पर टेंशन तो माँ की भी हो रही है ना। माँ हार्ट की पेशेंट है, और जब उन्ने नू बेरा लाग गया अक छोरी का फोन ना आया है, वा रस्म पे कोनी आई, तो बेफालतू की टेंशन लेवेगी फिर। अरे तू समझा दिए ना माँ ने, माँ नू के उत भी तो रस्म करण लाग रहे होंगे वे, और कर लेगी फोन, और के पता उनके ये 2 दिन की बजाय 5 दिन का होता हो। स्याणा, माँ खातर वा जी तै प्यारी थी, सबसे ज्यादा लाडली वा ए थी। अर जै किमे कह दो, माँ के कोनी आवै समझ में। बस फिर बार बार वो ही बात पूछेगी, तमन्ना आ ली, कब आवेगी? अर मेरे तै झूठ बोली ना जावै फिर। अच्छा, माँ माँ प्यार करे वे तो, हमारे खातर तो कुछ भी कोनी। थम तो उल्टी बात करो, मैं अपने आप कर लूंगा माँ तै बात। वा बात तो ठीक है, प्यार तो सारे ही करे हैं, मैं के ना करती, पर एक माँ खातर अपनी छोरी उसके जिगर का टुकड़ा होया करे। कोई ना, आज आ जाएगा फोन, और ना होगा ने तो कल मैं हो आऊंगा। तुम न्यू करो ना, तुम बटेऊ धोरे फोन करके देख लो। देखूंगा मैं, मैं पहले एक काम जा के आणा है, मैं वो जा आऊं, फिर देखांगे। तो फोन करण में कितना टाइम लग गया है? एक बार फोन कर लियो, फिर जाइयो। अरे तू नू बता, मैं बटेऊ धोरे फोन करूंगा, इतना वो ही कर लेती ना खुद, फ्री होती तो। ठीक है। ठीक है। हे भगवान, सब किमे ठीक ठाक राखिए बस। क्या हो गया? किसी चिंता में बैठे हो? अरे चिंता तो साची हो रही है। या म्हारै आई ना, इसी तो गाम में कोनी आ रही, नाश करवा दिया म्हारा तो। इब ना कहते माँ बेटा, अक धन्ना ल्याई। कहण तो लाग रे, इब मंदर आला धत्तू ल्याऊं के थारे क्यां? मेरे आगे जबान चालै है, बाहर कोनी चलती, ना उस महारानी आगे। महारानी आगे? मेरे तै तो कह दे हैं, घर नै जाओ ना जब फलानी चीज ले आइयो, ढिकड़ी चीज ले आइयो। फिर? मैं तो लेके भी आ रही हूँ। फिर उन चीजां तू कोन बरतदी के? मैं एकली ना बरतती, पूरा कुणबा बरतै है, अर इब या आगी। मेरे 6 किल्ले हैं और उन 3 किल्ले की मालकिन बन रही है तू। अर एक किल्ले की कीमत 75 लाख रुपये है, इब रुपये फड़ा ले। तेरे बाप ने दिया ही इतना किमे, लाग रही उरे। मेरे बाप ने क्यों सुनाण लाग रहे हो? हाँ, तो मेरे बाप ने तो थारा घर भर राख्या है, बोलण जोगे ना हो थम। तेरां ने तो पहलां नंग थे हमें। नंग थे के ना थे, जो इस घर में धन लेके आ रही है, उससे तो बात सुनाण नै मिले है। और सुना भी दो हो, और जो किमे भी ना लेके आई, उस आगे तो थारी जुबान भी ना पाटती। तू भी टोटे में राजी है। वो पहलड़ा रिश्ता आया था ना, एक नंबर के माणस थे, नर्रा धन देवैं रे, बोरी की बोरी। और जिब इसका बाप आया ना, तन्ने तीन चार बार चा फूक दी, पत्ती की जगह मिर्च गेर दे रे ना, वो भाज ज्या रे। अच्छा, या गलती भी मेरी होगी? घर नै कोई मेहमान आवै है तो चा पाणी की भी ना पूछूं के मैं? अक मन्ने टिक्का कर दिया था, अक तेरी बेटी इसे घर में आणी चाहिए। उस पहलड़े आला कोन प्याई तन्ने? यो एक काम रह रह के मन्ने। और दूसरी बात और बताऊं, कान खोल के सुन लियो, अगर मेरे तै ऐंड बैंड बोल गई ना, तो मैं सर नै खोल दूंगी। इसने कह दियो, दूर रह जाएगी मेरे तै। हाँ, मैं कह दूंगा, मैं हूँ तेरा पीए। अपना हिसाब तो आप्पे सुलट लिए, मारना सब कुछ कह। मेरा तो कोई बोलण ना जी करता ना। देखी कोना क्यूकर दिद्दा ना पाड़ पाड़ के देखण लाग रही, जाण तो खा गई बे। बुड़का ना भर लिए, 10-20 तो टिक्के लगवाने पड़ेंगे रांड। हाँ, और हॉस्पिटल में और अपनी तारीख पड़ेंगी। मैं माणस खाणी हूँ, बुड़के भर लूंगी। थम भी किसी बावली बात करण लाग जाओ हो। आई तो थी राजी खुशी बतलाण नै, अक ले 2 मिनट बैठूंगी, पर टोटा है थारे धोरे बैठ के भी। अरे राजी खुशी तो जिद बतला जाया कर, जिद किमे आमण दिखा घर मां दी, हैं? नंगी बुच्ची आके बड़गी उरे। मैं तो राजी हो रही थी, मैं कहा अच्छा धन लेके आओगी, वाह वाह होगी अपनी। पर मन्ने के बेरा कि यो पहर के एक लैंगड़ा आ जाएगी अड़े। ये लहंगे के रुपये भी आड़े तै जा रहे हैं। वो तो मन्ने भी बेरा है, मैं ही तो ल्याई थी। ना लेके आवां ना तो सूट सलवार में आवां अड़े चाल के ने। यो सारा नाश माँ नै करया है। माँ नै दर्द नहीं कह दी उड़े बैठ के ने, कोई बात कोन्या जी, हमने किसी चीज की जरूरत कोन्या। थम जो थारी छोरी नै दोगे ना, वो इससे बढ़िया। किमे भी ना दिया, कान में भी ना पहर रही, काना में के गल में के पजेब, कुछ भी तो ना पहर रही। जो अपन टूम चढ़ाई ना, वह भी महारानी बैग में घाल के ल्या रही है, वह भी पहर के आण जोगी ना हुई। कोटा का राशन के रोट पोए रखे हैं, बता, दलिया रांध दिया, और मरगत में जा रहे थे हम। मरगत में जा रहे थे। बोले, हमारा गाम का रिवाज सै दलिया खाण का, नासा में दे दे दलिया ने सुसरा ने। भाई, मेरा दिमाग खराब हो, मन्ने जिद इसके दर्शन हो हैं। मोटी मोटी आंखां तै न्यू घूरती जा है, जणू खा गया। इसे घर में रहोगी वा, रोज दर्शन करने पड़ेंगे माता रानी के। बाकी एक बताऊं के, इनके चलत्तर से मन्ने थोड़े गलते लागे हैं। तावली तावली चाल्या ना, के पायां कै मेहंदी लाग रही है तेरे। एक यो एक काम थोड़ी ना है, पाणी ले जाके बैठना है, घर में और भी तो काम होवे हैं। तो बेबे चालण तो लाग रही, तेरी गैल आई हूँ। बात कम मारया कर, काम कर लिया कर। ऐसे धो लिए। ढंग तै भीतर हाथ मार के फिर धो ले इसने। कोना बेहतरे नाखून टूटण का। शौक शौक नै तोड़ राखी है तू। क्यों सारी हाण झुंझण में आई रहे बेबे? तन्ने काम में इसे कर राखे हैं, ढंग तै बोलण वाले तन्ने काम में ना कर राखे। और मेरे तै जुबान लड़ाया भी ना करया कर, तेरे तै हजार बार समझा दी है। मैं तो किते ना जबान लड़ाती, सारी हाण प्यार तै बोलती हाणी भी तेरे तै इस तरह लागे जण तो कांटे से चुभते हों। तो तू बोले ना करया कर ना, तू बोले है तो कांटे चुभे है, तो सच्ची में चुभे है कांटे। बेबे, एक बात बता। देख ले, कर दिया ना भाई उल्टा काम है, एक काम भी ढंग तै नहीं होवै तेरे पे। तू भी लुगाई है अर मैं भी लुगाई हूँ, अर एक लुगाई लुगाई का दर्द समझ्या करे, अर तू बेइज्जती करण का एक भी मौका ना छोड़ती। कौन सा दर्द समझूं? अपाहिज है, तेरे गात में दर्द है? तू भी दूसरा घर तै आ रही है अर मैं भी। तेरी तरियां कोन्या आ रही मैं, तू तो जाणै भाज के बड़ रही है। इतना धन लेके आ रही हूँ, नावड़ता कोन्या इस घर में। फिर किसी का ब्योंत हो अर किसी का ना हो, कोन्या मेरे माँ बाप का? अपणा बाप का घर नै रह जाती, जरूरी था प्रथा करवाणा? तन्नै तो बोलना ही बेकार है। मत बोल्या कर फिर मेरे तै। तो यार ठुआ तो दे इबे। इतना खा ले है, ठा भी सकै है। इनमें भी काम बस का कोनी, बेसुरी आगी। आज के बाद में मेरा गैल मत आ जाइए, बता दी तेरे तै, एकली ले जाया कर। साथ तो ले ले इबे। हाँ, बाट देखूंगी तेरी। काला मुंह आली, तरवाइए माँ एक बार। माँ, माँ। बेशरम है। फायदा करणा तो गया घुसड़ में, नुकसान और करण लागी। बेरा ना माँ क्यूकर पाँव मुड़ गया मेरा। तै तो ना टूटी किते तै भी। अर या भी तो बहू थी, या भी तो ठेठ तै सीधी आगी। जानबूझ के तो ना फोड़्या तन्नै? अर आज तै 1 रुपये का भी नुकसान कोनी करया इसने। और माँ, घर तै चाली थी ना, जब जुबान लड़ाती चालण लग गई, अर आके वो काम कर दिया। ना माँ, सच में मेरी कोई गलती कोन्या, मेरा पैर मुड़ गया, मैं के नुकसान करके राजी हूँ। तेरे बाप की गलती सै या, हैं? वो मनहूस की, म्हारा माथा मारणी थी के? मेरा छोरा की जिंदगी बर्बाद करणी थी के? सत्यानाशण है। वो तो बेचारा राम के घर जा रहा है, उसनै क्यों बार बार कोसै है माँ तू? तो तेरा बाप राम के घर जा रहा सै, तू के आड़ै पेड़ लगावै सै, तू भी चली जांदी। और फिर के बात होगी माँ, जै यो फूट गया तो दूसरा आ जाएगा। और के बात लागै तन्नै? तन्नै के बात लागै? ल्या के दिखाइए, इसा सस्ता ना आंदा यो। रुपये तो पेट कै लागै हैं, तोड़ के नै फेर लियावांगे। आज यो घड़ा फोड़ा, काल नै तू और किमे फोड़ेगी। तेरी माँ रांड नै इतने सारे दे रखे हैं के, अगर नुकसान करेगी उसकी भरपाई कर देगी। चम्मच ताईं तो लेके कोनी आई, और आ जाएगा। लात मार के दिखा दूंगा। उठाइए ठेकरे, तेरे पे चुकवाऊंगी सारे। ठाऊं सूं माँ। ये रोटी खा ली इसमें, समझ गई? जानबूझ के फोड़्या है, काल नै पाणी कोनी लेणा पड़ेगा। पहली रोंदी जावै थी, अक मैं आराम करूंगी, मेरे पैर में दर्द है मेरे। मैं देखूंगी। ये चुंडा भी ढक ले, छोरी ना सै, आड़े की बहू सै। ये तो खड़े। इस घड़ी की मर मेरे कर्म में। खागी मन्नै भी कोई दिन। चाल तू भीतर चाल। बन गई तेरी सब्जी? रोटी? बस ये बनाऊंगी, लाग रही हूँ। के बात है, तू रोण क्यों लाग रही है? अर सारी भीज भी रही है, अर बाहर आगे ये मटके के टुकड़े किसे पड़े हैं? आपनै अपणी माँ का कोनी बेरा। आई जै दिन की गाल पे गाल, मार पिटाई, यही आवे बस। आज फिर मेरी बेइज्जती हुई है, फिर मन्नै ताने सुणन नै मिले हैं। मेरे बाप नै गाल मिली है, मेरे भाई नै गाल मिली है। कुछ बात भी हुई होगी। भाई, मैं दहेज ना लेकर आ रही ना, किमे टूम भी ना लेकर आई, रुपया धेला भी ना दिया, सामान भी कोनी जाते। सारी जिंदगी भर का रोणा हो गया यो तो, पर सुणना भी पड़ेगा मन्नै। के करूं, गरीब जो हूं, नू कह्या करै गरीब का कोई कोनी हुंदा। सही कहवै हैं, सच में कोई कोनी हुंदा, ना आदमी, ना सासरे आली। किसी बावली बात करण लाग रही है तू? मैं तेरे गैल खड़्या हूँ। गैल ही तो कोन्या खड़्या तू मेरे, जे तू ही साथ होवे तो के किसी नै बोलण देवे? जायज बात पे मारे पिटे जावे है, पर बिना बात नै ना। जे इतनी चिंता है मेरी, तो देख लो ना कोई नौकरी। फिर के हो जाएगा? कम से कम अड़ै तै निकल तो जावांगे। समस्या तै भागणा किसी चीज का हल ना होता। रोज रोज मरना भी समस्या का समाधान कोनी। कम से कम इब ये नू गाल गलौज करे हैं, पैसा की धौंस दिखावे हैं, काल नै जे घर तै निकाल देंगे तो अपने कन ऑप्शन तो होवेगा, आप बाहर रह तो सकां हां। अर जे बिना किमी काम धंधा के निकाल दिए तो फिर रोड पे लेके हांडोगे मन्ने? कोई बात कोनी, घरां में छोटी मोटी बात चलती रहा करे। अर मैं बात करूंगा भाभी तै भी अर माँ तै भी। थारा भाई तै भी, कसर उनने भी ना छोड़ राखी। ठीक सै। सारी चाट लाग गया तो। जीजी का फोन। हेलो। हेलो भाभी, राम राम। राम राम जीजी। इतना दिन होगा, फोन फान भी ना करया। ओ बस काम में ही उलझ गई थी घणी, रस्म रीति रिवाज करे है ना, ज्यां तै फिर मन्ने टेम ना मिल्या। ए तो बावली, एक बार थोड़ा बहुत टेम काढ के फोन तो कर लेती, तन्ने बेरा है कितनी चिंता हो रही थी हमने। हाँ, मैं समझूं भाभी, चिंता तो हो ही जावे। और घर ने माँ अर भाई ठीक सै ना? सब बढ़िया है, तू तेरी बता, मन तो लाग गया ना तेरा? हाँ, मन का के है, मन तो लगाया तै लागेगा भाभी। या बात तो सही बेबे। भाभी, छोरियां, हाँ? एक बात कहूँ? हाँ, बता। थम सामान देना भूल गए मेरा। सामान? सामान तो सारा दे ही दिया था, तेरे कपड़े कुपड़े घाल दिए थे। और उसा सामान के वे नाटे गए थे। वो सामान की बात ना करती मैं, मेरी किताब। अच्छा, किताब है। किताब फिर तेरे भाई का हाथ भिजवा दूंगी मैं, वो तन्ने लेण भी आ जाएगा रे। हाँ, हाँ, बस न्यूए करियो, एक कट्टा में घाल के सारी किताब भाई का हाथ पहुंचा दियो। अरे, मैं आपसे बाद में बात करूंगी, मैं थोड़ी काम में हूँ। बेबे, फिर नू तो बता, पग फेरा की रस्म खा। हेलो, हेलो, फोन काट दिया। के गुणगुण करण लाग रही है? मैं तन्ने घर में ढूंढण लाग रहा हूँ। के टाइम हो रहा, रोटी ना बनाणी के? स्याणा, सारी बातां ने छोड़ो, बेबे का फोन आया था। फिर आओगी, मैं लेण जाऊं? ना, आण की तो किम्मे ना बताई उसने, बस अपनी किताब मंगावे थी। ले, अरे घर आ जाती और किताब उरा ते लेके चली जाती। वही तो मैं सोचू हूँ, इतना दिन में तो फोन आया है और फिर किमे माड़ी माड़ी भी बोले थी, मेरे तो समझ में ना आ रही। ले चल कोई ना, माँ ने ना बताइए, नी वा चिंता करेगी। अर नू है, मैं हो आऊंगा, किताब भी दे आऊंगा और मिल भी आऊंगा उससे। हाँ स्याणा, आप जा आओ एक बार, मेरे घबराहट सी हो रही है, बेरा ना। ना नू है, अगर जब आवेगी ना तो मैं ले भी आऊंगा गैल गैल, बूझ लूंगा। ठीक सै। ठीक सै, आ जा जल्दी। जो डिश पर काम गलत ले लिया, चिपके खड़े हो जाए 700 के। के करण लाग रहा भाई? किम्मे नहीं माँ। तो फिर इसे के चिपट्या रहेगा के बे? इतनी बाथड़ लग रही है इसके, संभाल तो राखनी पड़ेगी। हाँ, वो तो मन्ने बेरा है। जी बे चिप रहा है इसका, 24 घंटे उतरण का नाम ए कोन लेवे। तो और के करूं फिर, आड़े घर ना बैठा रहूं के? 24 घंटे उसका मुंह माथा देखी जाऊं के? क्यां तै देखी जा उसका मुंह माथा? तन्ने तो किमे करना कोनी। के करूं मैं? कर तो दिया उसका भाई धोरे फोन, और क्यूकर करया करे? उसका भाई के पीसे कट्टा भर के लिया होगा। आण की कही सै उसने, आ तो जाण दे एक बार। अपनी भाण ने तो ले जागा। ठीक है सै। अड़े करोगी भी के उसका? हाँ माँ, हाँ भाई, के ड्रामा करके थमने कर रहे हो? के बात है? के ड्रामा कर दिया? कुछ भी ना। क्यों भाई, ड्रामा करण ना हम के बांदर बांदरी ले रहे हैं? अरे कमी भी ना छोड़ रखी। नू बताओ, उसने थारा के बिगाड़ रखा है? 24 घंटे उसके थम गैल पड़े रहो हो। ओ लुगाई का चमचा, मन्ने तो बेरा ए कोन था, ठोक के भर दिया के उरे, ताके मणिये पूर के ने। हाँ, गैल पड़न ना हमने के कर दिया? गैल तो वाए पड़ रही हमारे। फिर के दहेज दहेज हो रही थारे, हैं? क्यों? अरे, थमने कोन बेरा बात करण का, मन्ने नू बता, इस गाम में इसा ब्याह और भी होया है किसे का, जो तेरा होया? फिर जरूरी थोड़ी है सबके धन हो। रे साला, हाँ, 6 किल्ले पूज दिए बता, 3 किल्ले मालकन बन गई। तड़के जे बात तोड़म टूटम पाओ ना, गदड़ देनी दावा ठोक सका है, न्यारी बैठ के 3 किल्ले ले सका है, तू गदड़ देनी यहाँ भरेगा रे। भाई, वा कितने न्यारी ना बैठे, पर थारी ये रंग ढंग रहे ना, तो किमे बड्डा कांड हो जाएगा। लुगाई की इतनी भी मेर ना लिया करे जितनी तू मेर लेण लाग रहा है, अर गलतियां की भरी है वा। अच्छा, तो फिर गलती मन्ने क्यों ना दिखती उसकी? तन्ने क्यों दिखेंगी? तेरी तो लुगाई है ना वा। के बेरा कौन सी भुगूती खुआई तन्ने, उससे के बड़ बोला तू भी। किम्मे होता हो, मेरी लुगाई के बाबत थारे मुंह पर बात नहीं आनी चाहिए, अर ना उसतै कुछ कहोगे। ओ भाई, ओ, मेरी सुन ले, ओ ठेकेदार है। मैं कुछ ना सुणना चाहूँ, बस बात खत्म। अरे न्यू बोलांगे, अर लेके लिकड़ जा, जा, इतना काग बट्टा है तो कोई जरूरत भी कोनी अड़े। जा, जा। सुन ली होगी बे। यो करवा दिया नास, इसका ब्याह में 10 लाख रुपए खर्चा लाग रहा, कुण देगा? चला जा, अड़े लिकड़ जा। कोई बात कोनी, इसका साला आओगा, उसने लूंगी सीधे हाथी। फिर वो न्यू ना आओ। लेके आओगा माँ? साला आओगा, साला आओगा लगा रही तू, 1 घंटा हो गया। गाँव जुलूस कढवाओगी गाम में? तो के रह रही है कसर थोड़ी ही, या कौन सी घाटा की है? अरे तो थाम बता दो फिर। थाम के बता दो, सलाह लेंदी कोनी तू, पहले बन जा थानेदार। तो ये बता दे ना सलाह, इबे तो आया कोनी सै ना। सबसे मोटी गलती तो तन्ने कर राखी माँ, जाके उड़ा पंचायतण बन गई, जब तो 1 रुपया में रिश्ता करूँ हूँ, इबे 1 रुपया दुखी कर रहा है। तो कोई बात नहीं, दोनों जने सो ना, दे दे दोनों जने ज्ञान, उसे ज्ञान पर चाल पड़ूंगी मैं। मेरी बात सुन ले, इसने लाई रियाड़ तो दबाण है, न्यू कह दो भाई, वो कर्जा ठा के ना जो लाडू तुड़वाए थे ना, उनके रुपये दे दे, दर्द नहीं। अब फिर लिकड़ जा कित्ते, चाहे मारवा में, हमने कोई मतलब ना है। यही बात कह दूं मैं। अब तक की जा रोटी खाया बिना। आके खा लूंगा। ठीक सै। मर्द माणस ना बाहर भीतर के काम धाम भी होया ना करने। ओहो, ओहो। मौसी। तू? मौसी राम राम। हो री राम रमी, परे रह। मेरे पाए में गंगा ना बहती। अर के लेण आया तू उरे, नंगड़ किते का? मौसी, वो मैं अपनी बेबे की किताब लेके आया था। ओहो, मन्ने तो बेरा ही कोनी था। कबाड़ी का काम भी तन्ने शुरू कर दिया, कद करया है वो? कबाड़ी का काम ना करूँ मौसी। तो? मेरी जीजी पढ़ाई करे ने, तो वो खातर लेके आया हूँ। हो री सै पढ़ाई, कह दे तेरी भाण ने भी, सपने लेने छोड़ देगी, मैं ना पढ़ाऊँ। अर ले मन्ने दे किताब, इब्बे आग लगा दूंगी गेर के ने। के बात मौसी, किमे गलती होगी मेरी बेबे ते? गलती कोनी, बहुत भायरा गलता कर रख्या सै। तो फिर बताओ ना मेरे ते, मैं समझा दूंगा उसने। आप नू क्यों बोलो हो? ओड़े तो ना आई थी, इसा समझाणिया था तो ओड़े पढ़ा के भेज दे रे। तो बताओ तो सही, गलती किमे हुई है, जब ही तो किमे बात करूं मैं। न्यूए चल्या जागा, धक्के मारने पड़ेंगे मन्ने। मौसी, भीतर तो बुझाण दो और मिल तो लेण दो मन्ने। भीतर नहीं, बाहर हो ले, और मन्ने धक्का मारने पर मजबूर मत करे। मौसी, एक बार मन्ने बात तो कर लेण दे। बेबे! चुप! एक भी लफ्ज ना काढ दिए और बाहर ना हो ले। मौसी, मैं तेरा आगे हाथ जोड़ू, एक बार मिल लेण दे। ऐसी की बात होगी जो तू मन्ने बात ही ना करन दे रही? बाहर हो ले ना, तेरे ती बात बताऊंगी मैं, नंगड़ किते का, भूखे धरा का। तो मौसी, यो बैग तो दे दिए मेरी बेबे ने तू। छोड़ ना, लिकड़ उरे ते, दे दूंगी बैग इकट्ठा है। आज यहाँ काला मुंह का चाल के ना, अरे इस बैग का तो इब्बे आग लगाऊंगी, सुधाए किताब और कापी। ये बाहर भी सारी टूटी पड़ी है, नई मंगानी पड़ेगी। आ गई। बेबे ने ना ल्याए? ना। तू ठीक ठाक तो सै ना, मिल आए? ना, मैं मिला कोनी उससे। के बात, आपके आंख्यां में आंसू क्यों? बेरा ना के बात सै, उसकी सासू ने मिलण ही कोनी दिया उसने मेरे ते। मिलण ना दिया? पर नू क्यों? आप घरां हो के आए थे? गया था मैं तो। तो फिर मिलण क्यों ना दिया? कित गई थी बेबे? आप बिना मिले क्यूकर आ गए? मैंने तो खूब हाथ जोड़ा, पाँव पकड़ा, मौसी एक बार मिल लेण दे, लेकिन मैंने तो धक्का मार के निकाल दिया मैं। जब भी मेरा दिल घबरा रहा था, पहले ही सोच रही थी मैं किमे ना किमे बात जरूर है। अरे तो किमे बात भी तो कोनी बतावे, अक या बात सै। मैं किमे उलट सुलट बोली है तो मेरे ते बता, मैं समझाऊंगा। ना ना, इतना तो मन्ने विश्वास है बेबे पे, वो कदे कही ते उल्टा ना बोल सके। अरे इतनी सीधी संस्कारी लड़की कदे पलट के जवाब दे ही ना सके। यो ही मेरे समझ में ना आ रही, अक इसी के बात होगी जो वे नू करण लाग रहे हैं। समझ में तो मेरे आ रही है। उस दिन जीजी सामान की बात करे थी ना, मन्ने तो नू ही लागे स्याणा, हमने किमे सामान ना दिया ना दहेज का, जाते तो वे सब। तो उनने मना तो करी थी उनने, उनने कद सी नू कही थी हमने यो चाहिए? मना तो करी थी, पर उनका व्यवहार देख के तो नू ही लागे है कि उनने चाहिए था सब किमे। स्याणा, कर दो किमे जुगाड़, दे दो किमे बने जो उन ताई। कित ते दे दूँ नू बता, मेरे हाथ में किमे होता तो मैं पहले ही ना दे देता। इब यो फूटा टूटा घर रह रहा है, इसने बेच के। माँ ते के बताऊँ इब मैं? माए, तेरी माँ, तेरी माँ। अरे के हो रहा सै, बांदा आण लग रहा। नाश हो गया। के नाश हो गया? उस कुत्ता ने एक्सीडेंट कर दिया और माणस ए मार दिया। किसने? किस? राज ने? और कौन सै इस घर में? और फिर इब के होगा? के? जा लिया मामला कोर्ट में, लड़ो केस, अगले फांसी तुड़वाओगे। तो फांसी, थोड़ा वकील तो कर ले किते। फांसी आपणे तो काका दे अभी बेरा कोनी बोलण का, बोलेगा कौन है? बे माँ। नहीं माँ, एकला वकील तै कोन्या पार पड़े। इतनी मांगेंगे बे थड़े, पूरी बड्डी पार्टी सै, वो एक कसर छोड़ेंगे पीछे में। अरे फिर रुपये कितना होंगे? कर दिया काम इसने तो, दिखा दी मैंने तो पहला ही। नरभाग इस ढूंढ बढ़ गए, सबका नाश करवाओगे। अड़े ही खड़ी है। हाँ, अड़े ही खड़ी हूँ। केस तो मैं लड़ लूंगी, हैं? अगर फीस देते हो तो। तो ना गली का कुत्ता को जानता कोनी। या केस लड़ेगी तो पुंजड़े दाऊं गलवाई दिया हमने। और घर की घर में रुपये मांगे है। जेठ जी, टैलेंट बोल्या करे। गली का कुत्ता की जानकारी होना जरूरी कोनी होती। पर तू कद गई सै कोर्ट में? हमने तो कद नी देखी। मेरे भाई ने पढ़ाई हूँ, मेरी माँ ने पढ़ा के भेज राखी हूँ, वकालत कर राखी है मैंने। के हो गया था, थमने मेरी कदर कोनी दो? कदे चैम्बर नंबर लेवड़ा है? जाए के देखो कोर्ट में, नाम लिखा पाओगे ऊपर। के हो गया? होश उड़ गए? कितने पैसे चाहिए? मेरा बेटा बाहर आ जाएगा ना? आ जाएगा। पैसे कितने चाहिए? 15 लाख। हैं? 15 लाख रुपये। शर्म कोनी आंदी ना, आपका धणी की वकालत करेगी और पीसे लेवेगी। क्यों, थमने शर्म आवे है? प्रदीप, कोई बात कोनी बेटा, बेटा छुटाना है, 15 लाख मिल जाएंगे और तू केस लड़। ठीक सै। मेरी बात सुन ले तो, 15 लाख रुपये तो ले ले, जब मेरा भाई बाहर ने नहीं आया ना, तो तू अपना बखत विचार लिए, तेरी गेल्यां के बनेगी फिर। मैं ना डरती किस चीज ते, मन्ने तो आदत हो रही है सुनन की, और सुन लूंगी, पर हारना कदे सीख्या ही कोनी मन्ने। ठीक सै तो माँ, वो प्लाट बेच दिया रोड का लगदा, और कोई चारा कोनी। ठीक सै भाई, ल्या के नरिस का मुंह पर मार दे मैं। मुंह पर कोना मारने, हाथ में पकड़ाने पड़ेंगे, जिद्दे बात बनेगी। ठीक सै। नुकसान का घर टोटा, कर दिया काम। तुझे की बेचेगी? जब प्लाट कोई खड़े पापा ना लेने तैयार होया, तो फिर के बनेगा? इसने तो जबान दे दी। कोई ना माँ, टेंशन ना ले, सारे काम सही होंगे। राज, आ गया भाई? हाँ माँ, आ गया। मन्ने मेरा फर्ज पूरा करया। तो एक बात बता दूँ भाई, वो फर्ज पूरा करने की खातर तेरी लुगाई ने तेरी कीमत लगाई सै। मतलब? मतलब यो, एक कट्टा पीसा खाएगी और रोड का लगदा प्लाट था ना, जा लिया इस केस में। तो फिर क्या बात होगी? इसने अपनी फीस ली है, थम और कोई वकील करते, वो भी फीस लेंदा। मैं तो गलत नहीं मानता इसने। अच्छा, उल्लू का पट्ठा है। अरे यार, घर की घर में रुपये। फिर के बात होगी? मन्ने मेरे काम के पैसे लिए हैं, अफसोस क्यां का आ रहा है थमने? अरे मैं खेत कमांदा कमांदा बुड्ढा होण ने हो रहा हूँ, मेरे की तो कदे दिहाड़ी मजदूरी मिली ना। तो पैसे तो अपने धोरै रखे हैं। क्यां के रुपये भाई? जो फसल बिके है। हाँ, फसल अच्छी 6-6 लाख की गई है। एक बात बताऊं के तन्नै? कसूता पाठ पढ़ा रही तन्नै यार। इसका रपिये लेण का हक नहीं बणता था। गलत सोच सै। अर थारी सोच? थारी सोच कड़ै गई? अरे तो इसका खसम सै, कोई भजा के थोड़ा ल्या रह्या सै। भाई साहब, डट मां, इस मामले की जै मन्नै जानकारी होंदी ना, एक पीळा पीसा कोनी लागण दूं रे। उसमें तो कमीशन खावेगी कितने की। ले। देख ले, भाई का तो यो विश्वास है। अर या कह लाई थी इसका इतना। ले भाई रुपये। दाऊ देख लो, खोल के देख लो, कोई बात कोनी। फिर ये रुपये माँ तै क्यों दे रहा है? रुपये, पूरे रुपये हैं जो थमने दिए थे। उल्टे आए के? हाँ। अच्छा। उल्टे ना आए, दहेज आ लिया थारे कने। हाँ? यो किसा दहेज? पीहर आळां की तरफ से। आगा तो ताना ना मारिए माँ, अक तेरा बाप ने किमे दिया कोनी, तेरे भाई ने किमे करया कोनी। मिल गए हैं थमने, इतने तो या ल्याई भी ना होगी, जितने मन्ने भुगतान करे हैं। ये बेरा लग गया माँ, या फीस किस चीज की थी? अर माँ, यो तो इब्बे कुछ भी कोनी, पहला केस था, थारे ते ही दे दिया। इसे इसे बेरा ना कितने केस आवेंगे। फिर ये तो घर के रुपये थे और घर का ही प्लाट बिक्या अपना। हाँ तो रुपये भी न्यू ही आवेंगे जब और केस आवेंगे, पर वे मेरे होवेंगे, थारे ना। बेटी, मेरे समझ में आ गई। ये दहेज के लालच में मेरी आँखां पट्टी बंध रही थी, अर इब खुल गई, मैं ना समझ पाई। हाँ, कितनी बढ़िया वकील भेज रखी थी तेरी माँ ने बना के। हम तो न्यू सोचे किमे ना लेके आई, या नंगड़ सै, अर इसके गेलड़े भी नंगड़ सै। मन्ने माफ कर दे बेटी, ये पैसे भी थारे। हाथ ना जोड़े माँ, कोई बात ना माँ, हाथ ना जोड़े। शिक्षा सबसे बड़ा धन होवे है। पैसा सी तो मन्ने कदे अहमियत ही ना दी, बस अपने रिश्ते नाते तो दी है और अपनी पढ़ाई ते। अरे माँ, कदे तेरी आँख मजबूरी में खुली हो कि आगे धन आओगा, उसने बटोर लूंगी? ना रे भाई, मन्ने ना चाहिए। गेलड़ी बात छोड़ दी, अर आगे मन्ने अपनी बहू अपना ली। बेटा, मन्ने माफ कर दिए। माफ कर रखे हो माँ। ना बेटी, बहुत अन्याय करया मन्ने थारे सेती। अर माँ, तन्ने भी के करया है? न्यू कहा करे, जिस घर में बड़े बूढ़े नहीं होंदे नी, उस घर के न्यूए खेल बिगड़या करे। इब बाबू होंदा ना, तो अपन अच्छे ढाल समझा दे रे, अक के करण लाग रहे हैं, के नहीं। ना माँ, मन्ने ना चाहिए। आशीर्वाद और प्यार बना रहे, वो ही बहुत सही है। मैं कपड़े बदल लूँ। हाँ बेटा। देख, आज या घर में थी ना, तो तेरा भाई और मेरा बेटा अपने बीच में खड़े है। ठीक है बेटा।